वालों के हमरा चैनल में ढेर सारा स्वागत बा। आई लोगिन अपन ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद बनाई लोगिन और सपोर्ट करे लोगिन। रोवा लोग के सपोर्ट के हमरा काफ़ी इच्छा बा कि रोवा लोग सपोर्ट ना करब तो हम आगे कैसे बढ़ब। आ गीत के प्रस्तुति तनी फुल वीडियो वॉच करके बताएब लोग कमेंट करके। जे भी भैया दीदी हमारा चैनल पे नया बनी सब्सक्राइब करके ना भुलाएब लोग। और जहाँ लोग रेगुलर सब्सक्राइबर बानी व्यूवर्स बानी वहाँ लोग शेयर लाइक जरूर कर दे। और थोड़ा सा कमेंट करके बता दे हम लोग की गीत के प्रस्तुतिकरण कैसा लागल है रोवा लोग के। तो चलिए, जब रावण सीता के हरण करके ले जाता उस समय के मनः स्थिति के दर्शन जे बा ये गीत के माध्यम से करावल जा रहा बा कि जब हर के ले जाता तो उस समय सीता के मनः स्थिति का बा और रावण के भी मनः स्थिति का बा। और देखला के बाद ये दोनों भाई के मनः स्थिति भी का होता है जब सीता के हरण होता है। यहाँ लोग जाना तनी तो यहाँ लोग की भी स्थिति दोनों भाई राम और लक्ष्मण के का होता है एक गीत के माध्यम से हम दर्शावे जा रहा बनी। उम्मीद बार वो लोग के बहुत अच्छा लगी तो कमेंट करके जरूर बताए लोग। उससे पहले कि सब बड़ बुजुर्ग लोग के गोर छुके गोर लगा तनी और छोट लोग के ढेर सारा प्यार सामन में। तो चली लगिन गाना के प्रस्तुति हम शुरू करी। हे रामन ने खार बाट धई के मरिया सखी धई। रामन ने खार बाट धई के मरिया सखी धैले बा कलैया सखीना। रामन ने खार बाट धई के मरिया सखी धैले बा कलैया सखीना। कलैया सखीना हो कलैया सखीना, कलैया सखीना हो कलैया सखीना। रामन खार बाट धई के मरिया सखी धैले बा कलैया सखीना। आ रामन खार बाट धई के मरिया सखी धैले बा कलैया सखीना। घर से निकली सीता रानी थाली ली हली सजाई। घर से निकली सीता रानी थाली ली हली सजाई। भीख लेत नहीं खे फेरत बा नजरिया सखी धैले बा कलैया सखीना। भीख लेत नहीं फेरता नजरिया सखी धैले बा कलैया सखीना। कलैया सखीना हो कलैया सखीना, कलैया सखीना हो कलैया सखीना। रावण खार बाट धई के मरिया सखी धैले बा कलैया सखीना। रावण खार बाट धई के मरिया सखी धैले सीता के कलैया सखीना। आये राम रघुबीर देखे सीता के नैनन नीर। आये राम रघुबीर देखे सीता के नैनन नीर। काहे मोर सीता बैठी दुवरिया सखी धैले बा कलैया सखीना। काहे मोर सिया बैठी दुवरिया सखी धैले बा कलैया सखीना। रामन खार बाट धई के मरिया सखी धैले बा कलैया सखीना। रामन धार बाट धई के मरिया सखी धैले बा कलैया सखीना। रामन लेके चलल लंका पकड़ी के सीता कलैया। रामन लेके चलल लंका नगरिया पकड़ी के कलैया। निकले दोनों भाई जाके पहुँच लंका पकड़े बा कलैया सखीना। रामन खार बाट धई के मरिया सखी धैले बा कलैया सखी। रामन खार बाट धई के मरिया सखी धैले बा कलैया सखीना। घर से निकले सीता रानी थाली ली हली सजाई। घर से निकले सीता रानी थाली ली हली सजाई। भीख लेत नहीं फेरता नजरिया सखी धैले बा कलैया सखीना।
भीख लेते नाही फेरता नजरिया सखी धैले बा कलैया सखी ना रामन खार बाट धई के केवरिया सखी धैले बा कलैया सखी ना रामन खार बाट धई के केवरिया सखी धैले बा कलैया सखी ना। कैसा लागला प्रस्तुतिकरण जरूर अपन कमेंट करके बताएं लोग, उम्मीद में बहुत अच्छा लगी।